नमस्कार संगवारी हो, आज हमन गांव आए हन। अपन गांव म खेत म ब्लॉग बनाबो, कैसे बुता काम करथे खेत म, छोटे छोटे लइकन कैसे धान सिलाथे, सब ल बताबो आप मन ला। ये मोर बचपन के गांव, जहां मैं पले बढ़े हूं, और यही में, और ये अमरैया के छांव म हमन आमा खावन, और ये अमरैया के छांव म हमन के बचपन बीते हे। आवा बतात हन पूरा वीडियो में डिटेल आप मन ला। बने रहो हमर चैनल के साथ। हमर छत्तीसगढ़ रतन के खदान हे, हमर छत्तीसगढ़ रतन के खदान। हाँ, तो मेहनत रंग ला दी, वायरल हो जाही। जी, तू जानथा बीड़ा बांधे? ये जानदार है जी। हेलो संगवारी हो, हमन बुता आए हन खेत। मोर नाम नव्या। मोर नाम नव्या है। हमन धान बिड़ियाए ला आए हन। आवा बताबो वीडियो में। आवा बता हन वीडियो। हेलो संगवारी हो, हमन बुता करे आए हन खेत म। छत्तीसगढ़ी बुता देख लो, मोर नानी हा धान बिड़ियात हवय। देखिया कैसे बांधथे, जगह जगह के लुठाक करथे बहुत मोटा, तहाँ ले बांधथे। देखिया बताओ। छोड़ जवैया तैं थिराबे कहाँ। ओ देखा हमर नानी बांधत। हाँ भुइयां ला छोड़ जवैया तैं थिराबे कहाँ। मोर अम्मा नहीं आए। अरे हो देखा, हमर मामी, ए दे मोर भाई बहिनी मन सब धान सिलात हवय, अउ ए दे मोर नाना हा धान ला बांधत हे, ओ दे उहू नाना बांधत हे, अउ ए दे मोर मामा खड़न, ए दे मोर भाई मन, ए देखा मोर मामी ला, ए दे धान सिलात हे इहू हा, ए दे मोर बहिनी, ए दे इहू हरे मोर बहिनी, देखा संगवारी हो, सब कोई हमन के बुता ला करत हे, खेत में आए हन, ए दे मामा हवय, ए हा बतात हे का का करना हे तेला। एला का कहिहूँ? धान ला मंडी में बेचिया। ए हा ना, ए मंडी में बेची। मंडी में बाहर। ए मंडी में बेचिया कहा, देखा तो। कैसे देखथे, देखा। ओ देखा धान ला। ए दे धान देखा कतका कन बोझा। मुर्रा खाबे? त भात बनवाबे? त का करबे? पैसा नहीं पाबे, बेचबे त। हमन तो मुर्रा पावन, हमन छोटे छोटे रहन त बेचन। तू का करिहा जी? पैसा ला, ते कल का करिहा पैसा? खाए के खा, है ना? हाँ। कुछ कुछ बिसाबो कहते हैं। तो ये हमन के खेत है, जेमा हमर बचपन बीते है। अच्छा लगत है आके गाँव। यहाँ में एक ठो कुआं है। आवा कुआं देखाओ। जेमा हमर चाचा मन खेला है कुआं में। जेमा मोर चाचा मन खेला है कुआं में। चला, कति कुआं है बताबे। क्या? ये मेर आमा पेड़ रहिस हे, आमा पेड़ है दे, आम के पेड़। ये कुआं। हेलो संगवारी हो, कुआं। नहीं लगे हर बार संगवारी। ओ दे हवा एक कुआं है। हाँ। ये कुआं में है। कुआं म पानी पियन हमन छोटे छोटे रहन त। बाद में अभी लॉकडाउन हो रहिस हे कोविड के समय, त ये कुआं म हमन नहाए भी हन। त हाँ, सही नहाए हन, पानी हे, डूब के नहावन। झन ओती झन जाओ भाई के। चल आवा, चल आवा, घर जाबो, आवा। अमरैया ये हमर आमा फरे, बिही फरे, छोटे छोटे रहन त। ये दे आम के पेड़, सेमहर के पेड़, ये हमर खेत है। दे मम्मी बूता करत है, चाचा बूता करत है। का करिहा तू धान ला? मैं हा बेचिया धान ला। एती कहा जी? हमार चैनल ला लाइक करा, लाइक करा और सब्सक्राइब करा।